जेन दिन किरण ला एकर बारे म पता चलही, वो दिन एकर आखिरी दिन होही। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल म। त संगवारी, आज के हमन बात करबो बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज हो चुके हवय, जेकर बॉक्स ऑफिस कलेक्शन के बारे में बात करबो। मैं बात करत हूँ संगवारी हो, मया बिना रहे नहीं जाए फिल्म के कलेक्शन के बारे में। त जी हाँ संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए। साथ ही साथ संगवारी हो, चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रहथे। त चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। त जैसे कि आप मन बता देना चाहत हूँ, करण चौहान और किरण चौहान के सुपरहिट डांसिंग स्टार जोड़ी से सजे हुए छत्तीसगढ़ी फिल्म मया बिना रहे नहीं जाए, जेहर की संगवारी हो 4 अप्रैल 2025 के रिलीज हो चुके हवय। और आज हवय संगवारी हो 5 अप्रैल, एक दिन मूवी ले कंप्लीट हो चुके हवय। त एक दिन में ये मूवी कतका कमाई करे हवय, एकर बारे में डिटेल आप मन ले वीडियो में देबो। और आप मन ला बता देना चाहत हूँ, अगर आप मन ये मूवी ला देखे हवा त आप मन ला कैसे लगे हवय तेला तो सबसे पहली कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। और अगर आप मन ये मूवी ला नहीं देखे हुआ त एक बार जाके जरूर देखा, काबर कि आप मन ला बता देना चाहत हूँ, मैं ये मूवी ला देख के आ चुके हूँ। बहुत ही जबरदस्त फिल्म बने हवय। लेकिन बात अतका हवय संगवारी हो, ये मूवी के कुछ डायलॉग्स और कुछ जो सीन हवय वो ऐसे हवय कि मतलब आप मन ला लगही कि भाई बहिनी के बीच में मतलब कि ये डायलॉग ह सूट नहीं करत, ऐसे वाला बोल के, मतलब कि एक हिसाब से अगर आप मन फिल्मी लाइन के हिसाब से देखिए तो फिल्म में कोई कमी नहीं है संगवारी हो। बस बात अतके कि भाई बहन के रोल बहुत सारा आदमी मन विवाद करत हवय, लेकिन रील लाइफ और रियल लाइफ में बहुत ज़्यादा अंतर होथे, एला आप मन सब के सब जानते हो। आप मन फिल्म देखे हो तो आप मन पता चल गए होही। तो एतो तिक बात ला हटाथन संगवारी हो, सीधा सीधा आप मन बताथन कि मूवी आखिर कतका कमाई करे। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ में एला 35 थिएटर मिले रहिसे, और जेमा के संगवारी हो 35 थिएटर में से आधा जो थिएटर हवय ओमा से संगवारी हो 40 से 60% के ऑक्यूपेंसी के साथ में, मतलब के 40 से 60% के बीच में जो थिएटर हवय वो सिर्फ हाउसफुल रहिसे, बाकी सब ऐसे ही रहिसे। वही हिसाब से संगवारी हो, मूवी के कलेक्शन भी बहुत ही डाउन ही आए बोल सकत हन एक हिसाब से। तो कलेक्शन के बारे में बता देना चाहता हूँ संगवारी हो, तो ये मूवी अपन फर्स्ट डे कलेक्शन संगवारी हो 4.5 लाख रुपए के करे हवय। और फिल्म के बजट के बारे में बात करथन संगवारी हो, तो फिल्म के बजट के बारे में वीडियो में नेक्स्ट वीडियो में जरूर बताहा, बजटो ल बताहा, और ये मूवी के दूसरा तीसरा दिन में कतका कलेक्शन करे उहू ल बताहा। तो ये तो रहिसे संगवारी हो, ये फिल्म के पहला दिन के कलेक्शन 4.5 लाख रुपया के करीब ये मूवी पहला दिन कमाई करे हवय। तो आप मन ये मूवी ला जरूर जाके देखा, अगर आप मन नहीं देखे हो तो देखे हो तो कैसे लगे तो हम कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म का जानकारी चाहिए, उहू ला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट जरूर करा, हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके, तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।